दृढ़ इच्छा शक्ति थिले जेते प्रतिबंधक आसिले भी सबु असंभव कार्य संभव हुए। खाली इच्छा शक्ति थिले हेबनी, सेथिपाई कठोर परिश्रम और गभीर अध्यवसाय भी निहाती आवश्यक। तेबे जणे जेकोसी काम को जदि मन प्राण दे करिथाए सही कार्य रे से सफलता पाइबाटा निश्चित। एमिति एक कहानी आज आमे आपणक पाखकु आनिछु, जहांक पाई परिश्रम साजिछि सफलता पछर चाबिकाठी। खराब वर्षा शीत की काकर बाधा दे पारिनी तांको पाठ पढ़िबार इच्छा आगरे। आखिरे तांकर असुमारी स्वप्न किछि करि देखाइबार इच्छा। अक्लांत परिश्रम परे आज मिलिछि तांकु सफलता। हाँ दर्शक बंधु, सूरत रे दादन श्रमिकरू आज ओएस एमिति सफलता पाइछंती गंजाम जिला बेलगुंठा ब्लॉक अंतर्गत बड़पड़ा गाँव सुनापुआ विष्णुचरण नायक। चलित वर्ष फलाफल घोषणा परे 426 रैंक रे रही से सफलता पाइथिबा जणा पड़िछि। प्रथमे गाँव रे रही से एक एसटीडी बूथ टीए करिथिले। परवर्ती समय रे परिवार आर्थिक अनाटन एवं निजे स्वावलंबी हेबा लक्ष्य रे 2001 मसीहारे से सूरत जाई सेठारे एक सूता कल रे काम कले। सेठारे रही युक्त 2 एवं युक्त 3 पास कले। सेतेबेले मात्र 6000 टंका रोजगार रे परिवार चलाइबा सह निजे बिना कोचिंग रे पाठ पढ़िले। शेषरे से आज ओडिशा प्रशासनिक सेवा परीक्षा रे सफलता पाइछंती। विष्णुचरणकर संघर्ष एवं सफलतार कथा को नहीं तांको सहित अधिक आलोचना करिछंती आम प्रतिनिधि रत्नाकर साहू। दादन श्रमिकरू ओडिशा प्रशासनिक सेवा परीक्षा रे सफलता। आमे अछु गंजाम जिला बेलगुंठा ब्लॉक अंतर्गत बड़पड़ा गाँव रे। एई गाँव पुओ जी विष्णुचरण नायक से गत जो ओडिशा प्रशासनिक सेवा फलाफल प्रकाश पाई से सफलता पाई। तेबे तांको सहित आमे सीधा सड़क आलोचना करबा। आपण को हमर के न्यूज कार्यक्रम स्वागत। कोन कहिबे गाँव सूरत रु जने ओडिशा प्रशासनिक सेवार जने अधिकारी हेबा कोन प्रतिक्रिया रखि? बहुत खुशी लगुच। मोर समस्त परिवार वर्ग गाँव ग्रामवासी बंध मान आशीर्वाद थिला मोर परिश्रम समस्त साहाय्य थिला। सेतिपई मोर ए सफलता आसी। सेतिपई मु समस्त को भगवान को और मोर समस्त ग्रामवासी बंध को मोर परिवार वर्ग को धन्यवाद देबी। तबे ये जो लंबा यात्रा गाँव रु सूरत गले सेठारे कोन करथिले? सेठारे जो ओडिशा प्रशासनिक सेवा जो परीक्षा पई आपण केमती कोन प्रस्तुत होइले ए तमाम विषय कोन कहै? सेटा गोटे बहुत लंबा रास्ता, जो रास्ताटा के आज दीर्घ 22 वर्षर गोटे लंबा रास्ता। 22 वर्षर गोटे बहुत स्ट्रगलिंग पीरियड बोली मु मते कहि गोटे दीर्घ वर्ष गोटे युग बोली भाबे गोटे डिकेड माने 2टा डिकेड बोली भाबिला। तो से 2टा डिकेड मो पई बहुत किछ आंतला। प्रथम जो 10 वर्ष थिला मोर सेटा केवल काम करिवार जायतिला। द्वितीय 10 वर्ष थिला 2012 रु सेडा से जो 2012 रु मोर परिवर्तन आथिला। तो 2012 रे मो ट्यूशन पढ़ा आरंभ करथिले। ट्यूशन पढ़ा परे मो भितर गोटे कॉन्फिडेंस आथिला जे मु मध्य पढ़िले पास होई पारि। तो मु +2 अनक्वालिफाइड थिली। तापर मु पढ़िली पढ़िया को चेष्टा कली पढ़ी। तो तापर मु +2 पास होली। +2 मोर इग्नोर देथिली। तो इग्नोर मु 81% रखि पास होथिली फर्स्ट क्लास रे। तबे आपण केबे भाबिथिले एते बड़ सफलता आपण पाइबे? वर्तमान जो आपण पाइछन्ती केते रैंक रे आपण पाइछन्ती ए बाबत कोन? वर्तमान मु सफलता पाइछि 426 रैंक रे मु ओडिशा सिविल सर्विस क्वालिफाई करछि। गोटे ओडिशा सरकार कौन से गोटे भल गोटे पोस्ट रे रही देवे बोली भावुची। बोधवे से लेबर सर्विस दे पारते, रेवेन्यू सर्विस कि एडमिनिस्ट्रेटिव सर्विस देवे। जो भी सर्विस देवे मुझे ठीक रूप से सुचारू रूप से कार्यनिर्वाह करी प्रतिश्रुति दूँ। तबे इते जो दुख दारिद्र्य अभाव ये सब जिनस को आपण अंगे लिखिं अति निकट को देखी। बर्तमान एत बड़ सफलता पाइला परे
ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଓଡ଼ିଶା ପ୍ରଶାସନିକ ସେବା କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ କାମ କରିବେ ନିଶ୍ଚୟ। ତେବେ ବିଶେଷ କରି ଓଡ଼ିଶାରେ ଯେତେବେଳେ କାମ କରିବେ କୋଉ ଦିଗ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବେ, କାହିଁକି ନା ଏଇସବୁ ଜିନିଷକୁ ଆପଣ ଅଙ୍ଗେ ଲିଭେଇଛନ୍ତି। ଓଡିଶାରେ କାମ କରିବେ ଯୋଉ ଜରୁରତ ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ, ଯୋଉମାନେ ଆକ୍ଚୁଆଲି ନିଡେଡ ଲୋକ ଅଛନ୍ତି, ଯାହାକୁ ସରକାରଙ୍କର ଯୋଉ ସ୍କିମ୍ ଯାକ ଆସୁଛି, ସରକାରଙ୍କର ଯୋଉ ସବୁ କିଛି ଯୋଜନା ଆସୁଛି, ସେ ସବୁ ଯୋଜନା ଯାକ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଠିକ ରୂପେ ସୁଚାରୁ ରୂପେ ପହଞ୍ଚୁ, ତାଙ୍କୁ ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ 100% ସରକାରଙ୍କ ଯୋଜନା ଲାଭ ମିଳିବ। ଆଉ ସେମାନେ କିଛି ତାଙ୍କର ସାମାଜିକ ଏବଂ ରାଜନୈତିକ ଏବଂ ତାଙ୍କର ଅର୍ଥନୈତିକ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ଉପକୃତ ହେବେ। ସେଥିପାଇଁ ବୋଲି ମୁଁ ମୋର ସତତ ପ୍ରୟାସ କରିବି, ଆଉ ତାଙ୍କ ପାଇଁ ବୋଲି ମୁଁ ନିଜକୁ ଉତ୍ସର୍ଗିତ କରିବି। ଆପଣଙ୍କ ସଫଳତାର ପ୍ରେରଣା କି ଥିଲେ? ସଫଳତାର ପ୍ରେରଣା ଯଦି କହିବେ, ସଫଳତା ପ୍ରେରଣା ବହୁତ କିଛି ଲୋକଙ୍କର ସେ ହାତ ଅଛି। ବହୁତ କିଛି ସାର୍ ମାନେ ଆମର ହରିହର ପାଣିଗ୍ରାହୀ ସାର୍ ଗୋଟେ SMC ସ୍କୁଲର ହେଡମାଷ୍ଟର ଅଛନ୍ତି, ଆମର ଡକ୍ଟର ସାହୁ ସାର୍ ଅଛନ୍ତି, ସେ ଯିଏ ଡାଇରେକ୍ଟର ଅଛନ୍ତି ମନ୍ତ୍ରାଳୟର, ସିଏ ମତେ ସଫଳତା ଦେଇଛନ୍ତି। ଆଉ ଆମର ୟୁନିଭର୍ସିଟିର ଚାନ୍ସେଲର ଅଛନ୍ତି କିଶୋର ଚାୱଲା ସାର୍, ୟୁନିଭର୍ସିଟିର ରେଜିଷ୍ଟ୍ରାର ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ମତେ ସଫଳତା ପାଇଁ ବୋଲି ପ୍ରେରଣା କରିଥିଲେ। ତେବେ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଯୁବପିଢ଼ିକୁ ଆପଣ କଣ ବାର୍ତ୍ତା ଦେବାକୁ ଚାହିଁବେ? ଯୁବପିଢ଼ିଙ୍କୁ ମୁଁ ବାର୍ତ୍ତା ଦେବି ଯେ ସମୟ ଅଯଥା ସମୟ ନଷ୍ଟ ନ କରିବେ, ଆଉ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ରଖିବେ। ଯୋଉ ବି କାମ କରିବେ ସେ ତା ଉପରେ 100% ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇ କାମ କରିବେ। ଆଉ ସବୁ କାମରେ ହାର ଅଛି, ଜିତ ଅଛି। ହାରିଲେ ମଧ୍ୟ ଦୁଃଖ ହେବାର ନାହିଁ, ଜିତିଲେ ମଧ୍ୟ ଅଧିକ ଖୁସି ହେବାର ନାହିଁ। ତ ନିଜ କର୍ମ ଉପରେ ହିଁ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବେ ବୋଲି ମୁଁ ଯୁବପିଢ଼ିକି କିଛି କହିବି। ଆପଣ ଶୁଣୁଥିଲେ ଓଡ଼ିଶା ପ୍ରଶାସନିକ ସେବା କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ପାଇଥିବା ବିଷ୍ଣୁଚରଣ ନାୟକଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା, ଯାହାକି ସେ ନିଜର ପ୍ରତିକ୍ରିୟାରେ ରଖୁଥିଲେ ଗାଁରୁ ସୁରତ ଏବଂ ସୁରତରେ ମାତ୍ର 6,000 ଟଙ୍କା ରୋଜଗାର, ସେଥିରେ ପରିବାର ଏବଂ ତାଙ୍କର ନିଜର ଖର୍ଚ୍ଚ ଏବଂ ପଢ଼ାପଢ଼ି ଖର୍ଚ୍ଚ। ଏତିକି ଭିତରେ ସେ ନିଜର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ହରାଇ ନାହାନ୍ତି, ନିଜର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସକୁ ଦୃଢ଼ କରିଛନ୍ତି ଏବଂ ସେଇ ଦୃଢ଼ତାର ସଫଳତା ଫଳସ୍ୱରୂପ ସେ ଓଡ଼ିଶା ପ୍ରଶାସନିକ ସେବା କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ପାଇଛନ୍ତି। ଏହା ଥିଲା ଆଜି ଆମେ ଏଇ ବଡ଼ପଡ଼ା ଗାଁର ପୁଅ, ଯିଏକି ଦୁଃଖ କ'ଣ ସେ ଅଙ୍ଗେ ଲିଭେଇଛନ୍ତି ଏବଂ ଆଜି ସଫଳତା କ'ଣ ସେ ନିଜେ ଜାଣିଛନ୍ତି। ଏହା ଥିଲା ଆଜିର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ। ଆପଣ ଶୁଣୁଥିଲେ ବିଷ୍ଣୁଚରଣ ନାୟକଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା। ଭଞ୍ଜନଗରରୁ ରତ୍ନାକର ସାହୁ, ନ୍ୟୁଜ୍ ଓଡ଼ିଶା।